मन्ने नहीं बेरा था भाई, इतनी बेशरम दुनिया हो ली और इतना जमीर मर लिया है, और हम उन लोगों के लिए लड़ने की सोच रहे हैं। गौर तै सुनना, आज गोहाना के अंदर रैली थी सीएम साहब की। रैली के अंदर सीएम साहब आया। एचपीएससी के जो बालक जो नौकरी तै काढ रखे हैं, उनको सीआईडी ने टाइम दे दिया कि भाई, हम आपकी बात मुख्यमंत्री ती जरूर रखांगे। वे बालक उड़े जा हैं, सीआईडी का कोई अधिकारी बात करता है, अक जी ऐसे ऐसे बच्चे मिलना चाहवैं एचपीएससी आले। मुख्यमंत्री साफ साफ नाट जा है, उनके लिए टाइम नहीं है। मुख्यमंत्री साहब 1000 झूठ बोल के अगर स्पीच सुन लोगे, स्पीच के आधार पर आपको ऐसा लगेगा हिंदुस्तान तो अमेरिका को भी पीछे छोड़ रहा है और पतली गली से निकल जाता है। 90 दिन से, 3 महीने से लगातार जो बालक धरने पे बैठे हैं, जो पढ़ लिख के उनके माँ बाप ने बड्डे करे, जिन्होंने अपने जी जान, जिंदगी, दिहाड़ी मजदूरी, जो कुछ करे, उन बालकां के लिए लगा दिया कि म्हारे बालक आगे बड्डे अफसर बनेंगे। वे बड्डे अफसर वेट करते रह गए, उनके सारे के लिकड़ गया। मन्ने कोई दुख नहीं आता सीएम पे। ये सीएम नहीं, सीएम कोई भी होता है, ऐसी हरकतें करते हैं, अक्सर करते आए हैं, आज तक करते आए हैं। दिक्कत मन्ने इस सिस्टम तै है, इन बातां तै है, जो यो हमारा समाज है, यो तो सिर्फ हर शिकारा नै गाल बकण में बिजी हो रहा है। तेरे न्यारी क्रांति की चूल है, तन्ने न्यारा समाज सेवी बनना है। शर्म भाजगी के सारयां की? जो पत्रकार सूट बेचण में बिजी हैं, वे भी सुनो भाई, आज कहना नहीं चाहूं था, तमने बना दी हरियाणे की डगडगी। व्यू, लाइक, फॉलोअर के चक्कर में कितो गू भी खा ल्यो हो। जब को मुद्दे की बात आवे, उस टाइम पर थारा जमीर मर ज्या है। किसे की औकात सै अपने एमपी एमएलए तै को सवाल बूझ ले पत्रकार, सेटिंग करके बेशक बूझ लियो राजी खुशी में। जब चुनाव आओगा, 5-10 लाख रुपये नगद लेके उनके गुण गाने शुरू कर दोगे। या ए मर्दानगी रहगी इस हरियाणे के अंदर, जो हरियाणा एक मर्दपणे के कारण जाण्या जा था। ये कड़वा सवाल समाज तै भी है भाई, सर्व समाज से। थारी इंसानियत मरगी के? थारे पढ़े लिखे बालकां का लात मार के फुटबॉल बना राखी, रोड़ां पै हांडण लाग रहे हैं। एचपीएससी आले बच्चे, मतलब, बेरोजगार घूम रहे हैं। कौन? जिनकी पढ़ाई में करोड़ करोड़ रुपये खर्च लाग्या करे, जो A1 class की नौकरी करने के लिए चुने जाते हैं, वे बालक दिहाड़ी मजदूरी करण पै हांडण लाग रहे हैं। और तम रैलियां में एक एक अद्धे में, एक एक पौवे में जय जयकारे लाते हांडण लाग रहे हो, हैं? तमने मतलब जात पात, हिंदू मुसलमान, जाट बामण बनिया, इस तै बाहर ना लिकड़ना। मन्ने आज जो दुख आ रहा, वो दुख आ रहा। सबसे पहले तो भाई, ये जितने यूट्यूबर हैं, जितने पत्रकार हैं, अगर तुम्हारा जमीर जिंदा हो, शिक्षा का नाश हो लिया हरियाणे में, रोजगार कोन्या रह रहा। ग्रुप डी के बच्चे रोण लाग रहे, सी के रोण लाग रहे, ए अर बी के रोण लाग रहे। अरे थोड़ी सी तो आंख खोल ल्यो, ये सूट तो फेर भी बिक जाएंगे। ड्रामा बना के धर दिया यार हरियाणे का। मात्र 20 आदमी भी कोन्या के पूरे हरियाणे में जो सरकार के खिलाफ खड़े होके गलत नै गलत कह दें। भाई, जब आप किसी चीज का सामना करोगे, विरोध करोगे, उसमें गाली ए मिल्या रै, ताली ना मिल्या रै। 3 दिन से सीआईडी पीछे लाग रही थी, पुलिस पीछे लाग रही थी, दर दर की ठोकर क्यूकर खाता हांडण लाग रहा था, मन्ने बेरा था। क्यों? क्योंकि मन्ने एचपीएससी की आवाज ठा दी इस मारे, कदे रैली में कोई बाधा ना डाल दूं मैं। मैं जब किसी रैली में बाधा डालूंगा, डंके की चोट पर डालूंगा, लेकिन वा बाधा अकेले हर्ष छिकारा तै नहीं डल्या रै, वा जब डल्या रै, जब यो समाज जागरूक होगा। इसा के बीज मिट गया रै समाज का, अक इस समाज में 5-10 इसे छोरे नहीं रह रहे जो सवाल जवाब कर सके सरकार के स्यामी छाती अड़ा के। इससे पहले पीपली गुरनाम चढूनी जी ने जो आंदोलन करया था, उससे 2 दिन पहले सीआईडी घरां आणी शुरू होगी थी, वीडियो गेरते। सुबह पुलिस, शाम ने पुलिस, तड़के पुलिस, रात ने पुलिस। के करोगे भाई, कड़ै जाओगे भाई, के प्लान है थारा? वो सीआईडी अपनी भूमिका और अपनी ड्यूटी निभा री, वो उनका काम है, हम उनको गलत नहीं कहते, वा उनकी जिम्मेदारी है। लेकिन गलत मैं इस समाज ने कहूं हूं। दो चार बालक रह रहे हैं जो थोड़े बहुत बोलणिये लड़ाके हैं, दो चार म्हारे बड़े बुजुर्ग रह रहे हैं जो थोड़े बहुत बोलणिये लड़ाके हैं। इन और जेल में बंद करवा दियो, कै मरवा दियो, फेर बजाणा ताळी, फेर हंसणा। आत्मा रोवै है आज मेरी। वे बालक खड़े खड़े नारे लाए गए, पोस्टर ठा के, सीएम साहब एक बार सुन ल्यो, सीएम साहब आपकी जाति के हैं, एक बार सुन ल्यो, सीएम साहब आपके ओबीसी समाज के हैं, एक बार सुन ल्यो, सीएम साहब उस एससी एसटी समाज के हैं जो तमने, थारे से पहले दूसरे ने तम न्यू कहा करते, कुचल राखे थे, वो कुचले होड़ समाज के, सुन ल्यो। किसे ने भी ना सुणी भाई। फेर आवैं हैं नए भगत, 70 साल पहले कांग्रेस ने के करया भाई? कांग्रेस से लोग छक लिए होंगे, जब तो ये चुने होंगे, और फिर ये चुन दिए। ये चुनने के बाद इसमें अर कांग्रेस में फर्क के रह गया? काम जब पहले भी नहीं हुआ थे, काम आज भी नहीं होते, तो सरकार चुनने का फायदा के होया? देखो भाई, अपणी तै ना तो गोझ की हिम्मत रह रही, ना हांडण की हिम्मत रह रही, ना जी करता। आड़े ती आत्मा भर रही है, आड़े ती। बस फर्क इतना रह रहा है, मानवता के नाते यो गलत होता देख्या कोन्या जाता। लेकिन आज एक अंतरात्मा ऐसी भरगी है, इन बच्चां का जो दुख दर्द तकलीफ देखी, रोहिल्ला। एक चौपाल है जिसके अंदर हमने परसों वीडियो बनाई थी। उस चौपाल के बाद मैं देखण लाग रहा हूं, एक प्रधान जी रोहिल्ला समाज के उड़ै खड़्या होकर न्यू कहण लाग रहा, क्या है, अक म्हारे कुछ बालक गुमराह करके हर्ष छिकारा बोल्या वीडियो बना गया। चोर था, मैं अंधेरे में आया था, सबके सामने आया था प्रधान जी। अर फिर जो लड़का वो बैठा था रोहिल्ला समाज का मेरे साथ में, उसके पिता ने जब वो प्रधान धोरै फोन करया, चौधरी बन रहा भाई तू एकला रोहिल्ला समाज का, जब उसके पिता ने ये शब्द बोले, फोन काट गया 1 सेकंड में, कदे रैली म्हारी वा ना हो जा, फेल ना हो जा। दूसरी बात, वो लड़का और उसका पिता उस प्रधान के जब घर आ गए, ले म्हारे कागज, वो छोरा तो म्हारे बालकां के लिए आ रहा था, तू देवा दे म्हारे बालकां नौकरी, सांस भी ना आया। अरे थोड़े बहुत तो शरमा ल्यो, ओ समाजां के चौधरी हो, ये पगड़ पगड़ बांधे तो चौधराहट ना होती। समाज ने की तो या गिरवी टेके तो चौधराहट ना होती, इसके लिए लड़ना पड़्या रै, टक्कर लेणी पड़्या रै। तलवे तो कोई भी चाट ल्यो जाके, सरकार के तलवे किसी भी टाइम कोई भी चाट सकता है। मर्द वो होता है जो उसके सामने सीना तान के गलत को गलत कहे और सही को सही। रोहतक पीजीआई, 9 महीना तै धरने पे बैठे हैं रोहतक पीजीआई के ग्रुप डी के, कोई हालचाल बूझणिया नहीं। अभी कोई वैकेंसी आई थी ग्रुप डी की, वे बेचारे नौकरी चाहण लाग रहे हैं, वे न्यू दर दर की ठोकर खाण लाग रहे हैं। गुड़गुड़ी बना दी हरियाणा की, गुड़गुड़ी। जो बोल रहा है उसकी घीटी पकड़ के तो जी ने काढ दें, जेल में ढूंस दें हैं। जो बोल रहा है उस पर मुकदमा ला दें। दो मुकदमे बहुत बढ़िया ले रहे हैं, एक एससी एसटी का, एक पोक्सो, किसे का लवा ल्यो। साला चाहे कोई नपुंसक हो ना, जिसने अपने जीवन में कभी भी ये क्रिया ही नहीं करी हो, उसके बस की ए नहीं हो, उसको भी पोक्सो एक्ट ला दे हैं। उसने साबित करण में 5 साल लाग जाएंगे, 5 साल जेल में पाप पीटेगा। जब डॉक्टर न्यू बतावेंगे ना, पैदाइशी जन्मजात तै नपुंसक है जी, ये कार्य कर ही नहीं सकता, इतणै 5 साल हो जाएंगे, घर का धूणा धू जाएगा, जेल में का होगा, इतणै वो 1-1.5 किल्ले नै खा जाएगा, होगी क्रांति। यार, अंत हो लिया मतलब हरियाणा के अंदर। हरियाणा के अंदर जिंदा दिल आदमी ए नहीं रहे के? हरियाणा में तो अगर टोटली कोई रह गया तो सिर्फ और सिर्फ मुखबर रह गए। किन के? सरकारां के, नेता मंत्रियां के। को पक्ष का है, को विपक्ष का, सब नै पार्टी आला सवाद चाहिए, सब नै अपणे नेता की गेल्यां हांड के बना के रील गेरण में, आज नेताजी के साथ बिताए पल, इसका मतलब समाज सुधर जाएगा। जो हमारे को गालियां देते हैं, उनको एक ही बात कहता हूं, तुम्हारा बाप सरकार के अंदर बैठ के तुम्हारे से अच्छे से मलाई खा सकता है, लेकिन वह मलाई क्यों नहीं खाता? गलत को गलत कहना आता है मेरे को। ये तलवा चाटगिरी करनी मेरे खून में नहीं है, ना मेरे बुजुर्गों ने ये मेरे को ये चीजें सिखाई। मैं इतना ही कहना चाहूं भाई, हरियाणा में जहां भी रैली हो, सरकार के किसी भी एमपी एमएलए की, ये रैली किस चीज ने लेकर करण लाग रहे? देश और बड़ी विपता में आ रहा है, देश के ऊपर इतना गहरा संकट हो रहा है, क्या किसी की औकात थी उड़े सीएम तै जाके न्यू बूझता जी सिलेंडर इतने महंगे क्यों हो रहे? क्या किसी की औकात थी ये पूछता शिक्षा खत्म होगी देश के अंदर तै? क्या किसी की औकात थी स्वास्थ्य और रोजगार पर बात कर लेता? हैं? आके मारे मीठी मीठी बात, फलाणे समाज तै यो दे दिया, फलाणे समाज तै यो दे दिया, और धकड़ा समाज फिर ताली बजावेगा। ये मिलैगा तमने बाबा जी का ठुल्लू, कुछ नहीं मिलना किसे ने। न्यूए डुगडुगी बने हांडोगे। तम हो रहे हो जो चौकां पर नहीं खड़े रहा करें वे मजदूर, टेम्पू में 600-600 रुपया में कोए भर ले जा, वे दिहाड़ी आले बिहारी हो रहे हो। थारे बाहर टेम्पू आवे है, बस आवे है, तमने भर ले जा है। एक बोतल दारू 600 रुपया में, किसे की जय बुलवा ल्यो, किसे के नारे लवा ल्यो, यो हरियाणा हो रहा आज के टाइम पे। किसे ने भूंडी लागे, बेशक लागी हो, क्योंकि जो अपने बच्चां की ये नहीं सोच सकता, धिक्कार है मन्ने तो ऐसे माता पिता पे भाई, और ऐसी कौम पे जो अपने माँ बाप, मैं उन माँ बापों को भी कहता हूं जो अपने बच्चां के लिए नहीं लड़ सकता, तुम्हारा भविष्य है तुम्हारे बालक। और इतने मुकदमे तै डरो हो, मेरे घर के बाहर हर रोज पुलिस आती है, मेरे किसी काम के लिए नहीं, मेरे परिवार के लिए नहीं, समाज की आवाज उठाता हूं इसलिए। बंद कर देंगे, हम भी बैठ जाएंगे अपने घरां, म्हारे बिना के यो हरियाणा सूना हो है। लेकिन अरे थोड़ा बहुत तो जमीर जगा लो, अपने लिए तो आवाज उठा लो, खुद के लिए। आज एक ऐसा मन भर गया, आज मतलब समाज के अंदर एक चीज देखी, जो ये यूट्यूबर बन रहे हैं, पत्रकार नहीं बोल सकते, यूट्यूबर, दो दो चार चार प्लॉट ले रहे हैं सारे। सोशल मीडिया पर झूठी ड्रामेबाज फर्जी वीडियो बना के, झूठे फर्जी रुपया में लोगां के इंटरव्यू लेके, झूठे फर्जी सामान बेच बेच के, हम अपनी अगर दवाइयां का प्रचार भी करया करते, जो हिंदुस्तान में फर्स्ट आई थी प्रदर्शनी के अंदर, म्हारा तो साला जब भी ताला ला दिया। खाली प्रचारक थारे में, म्हारा तो जब भी ताला ला दिया, ठीक करते हुए भी। ये बेच दो चाहे खड़्या करके रोड पर माणस ने, काटड़े ने, भैंस ने, क्याहें ने बिकवा ल्यो इन धोरै, इनकी उस बात ने भी कोई पूछताछ करणिया नहीं। क्यों? क्योंकि ये सरकार के सामने जुबान निकालने की इनकी औकात नहीं है। एक एक पत्रकार दो दो तीन तीन प्लॉट दो दो साल में लेगे, कोई बूझणिया नहीं भाई, तेरा 1.5 1.5 करोड़ के, 2 2 करोड़ के प्लॉट क्यूकर लिए? आड़े साला एक दूध का गिलास भी लिया हुआ, उसमें भी न्यू कहे, तंदे तै आ गया होगा। शर्म आवे तमने किते? किसी की मेहनत संघर्ष दिखता ना, सोए तीन तीन चार चार दिन हो जा, धक्के खाते हांडां, समाज जड़े बुलावे, समाज जड़े जिम्मेदारी ला उड़े, डूब मरो किते राह पा जां तै। और इतना ही कहना चाहूंगा भाई, जै तुम स्वास्थ्य के लिए, शिक्षा के लिए, रोजगार के लिए भी आवाज नहीं उठा सकते ना, चूड़ी पहर के आप अपने घरां बैठ जाओ भाई सारे। और ये नौकरी आळां ते भी कहना चाहूंगा भाई रे, तुम एचपीएससी वाले जितने हो, 2500 वैकेंसी थी, लगभग 2400 कुछ। तम कितने बालक हो? थारे न्यारी खाज हो रही भाई, तम 5, 7, 10, 20 जने बेड़ा ठाए हांडो। कह तै तम भी भाई अपने घरां बैठ जाओ, और ना सारां ने कट्ठे करके हरियाणा के अंदर एक यात्रा लिकाड़ो, सारे समाज ने कट्ठा करो और सारे समाज तै बताओ, तम 2500 आदमी अफसर लागणे थे, थारी गैल सरकार ने के करया है? और सब ने कट्ठा करके जो भी अगली रैली हो, उस रैली का घेराव करो, अपनी ताकत दिखाओ, सर्व समाज को इकट्ठा करो, इन सब पत्रकार यूट्यूबरों को बताओ, फ्री में भी आना चाहिए किते। सारे गए, यो रुपया धेला काम ना आवे। नास जा लिया सब क्याहें का, कर दे बंद इन्ने।